आओ तो के समझाई तनी। अभी आदेश आए लोग कुछ देर पहले काहे खिसियाई बड़ू जान लेबू का, तो वही के सुना देते नहीं। और चनवा नियन तोरी के चनवा नियन तोरी अरे उगली प्रीतिया नियन तो मिलन के बेला लागे अरे चंदन के गछिया असुधिया आजुरिया के रात। मर्दा कहता एक दिन घरे जाता तो देखा था कि मेहरारू बुलौरा लेखा मुंह फुला के बैठल बिया। सोचा था कि हम तो अपना मौगी के इतना मानीला जानीला, आखिर कौन ऐसा कमी हो गई बा कि मेहरारू इतना गरम बिया। अरे काहे खिसियाइन हो तारा से ही आशा ना रहा, तोहर कुल फरमाइश पूरा करीला, आखिर कौन ऐसा कमी बा। काहे खिसियाइल बारू अब जान लेबू का हो, ये रह गइल बा कहो के दे दी। काहे खिसियाइल बारू जान लेबू का हो, अरे बोले हमर सुगा बोल हमर सुगनी बोलना। ई वाक्य में रारू हमार गाय हिया, मने कतनो खिसियाई रही ना तो कहला पो एकदम लागी कि छुई मुई ही वैसे हो जाए। बोल हमर सुगनी अरे परान पुकार, बोल हमर सुगनी परान पुकार। काहे खिसियाइल बारू जान पुकारो, काहे खिसियाइल बारू जान पुकारो। बोल हम सुगनी परान पुकारो, बोल हम सुगनी परान पुकारो। अगर न मिलते इस जीवन में लेते जन्म दोबारा, जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, हमारा झुमका झुलनी चूड़ी कंगन हार बनवाली, ऊपरा से नीचवा तो के सजोली।
जौन जौन गहना कहलू गुड़िया कहलू कुल से तारा के भर दे। आखिर कौन ऐसा कमी बाकी इतना गुस्सा में बाड़ो। झुमका झिलनी चूड़ी कंगन हार बनोली ऊपरा से नीचे वाले तो के सजोली सुनरा के सगरो दुकनिए ले बुका हो सुनरा के सगरो दुकान बुका हो बोल हम सुगनी बरा ले बुका हो आदरणीय गिरीश बाबू मुखिया जी की तरफ से 1000 रुपया का पुरस्कार स्वागत अभिनंदन। बजाओ बजाओ। महेंद्र बाबू जिनका बेटा के शादी में आए मैनेजा आपके तरफ से 1000 रुपया का पुरस्कार स्वागत करते हैं आपका अभिनंदन। आदरणीय ओम प्रकाश राय जी दुल्हा के बाबूजी 1000 रुपया पुरस्कार देने स्वागत बा अभिनंदन बा जी। आदरणीय श्री राज नारायण सिंह जी हम लोग के अभिभावक मुन्ना शुक्ला के साढ़ू भाई क्या बात है स्वागत है 1000 रुपया के आशीर्वाद बाटे प्रणाम करता नहीं बाकी आगे रुसल छोड़ जिंदगी के हंसी खुशी काटा सुख दुख मिली जुली गोपाल सामने काटा सुख दुख रुसल छोड़ जिंदगी के हंसी खुशी काटा सुख दुख मिली जुली गोपाल संगे काटा हमसे न बोलला के ठनिए ले बुका हो हमसे न बोलला के ठाने मर्दा कहता के भाई हम तो हरदम बहरिए रहिला चाहे गवैया हो के त गावे में बजवैया हो के त बजावे में ठेकेदार हो के ठेकेदारी में आ देरे सवेरे घरे जाता मर्दों के शौक होता कि कुल करते तबो खिसियाइल बिया हमरा तो लागत कि कुछ करे में खोट बा पूछता कि तोरा बतावे के पड़ी कि हमार बात मानत रे कि जना पर तोरा टिकल बा निगाह हो कैसे हरे बतावे के परी कि के कर कहल मान तारू माइक धैले रमूल के लगवा अरे मोती के बमरले चित बदल किया के आ कइले बाटे बस में कवन जारी सुहाई के अरे बतावे के परी आ समझाहू के परी कि के कर कहल मान तारू अरे बतावे के परी कि के कर कहल कैसे बारू सटी आई हमके आन जाना तारू कैसे मोती के बमरले चित बदल किया के कइले बाटे बस में कवन चढ़ी सुहाई के ई बतावे के परी ई बतावे के परी आसम जाहू के परी के कर
रहले से बदलल स्वभाव हो आज का के लागत करे जवाब था काहे कंची काटतारू अरे मुंह भी झुकाई के कइले बात